देख, ये दाई घर हे और डीडी नगर में, सबसे पहली बता दंव, ये बड़े जन नाली हे। तो ये नाली के सामने जब वीडियो बनही, त समझ आही कतना कन मच्छर होवत हे और कतना साफ नाली हे, ये भी समझ आथे। ओमन तो कहत होही कि तुम्हर घर ला बना देबो, ये करबो, कहिथे कि नहीं? कई आइन, कई गीन, कही कही के, वही तो। कहिथे, कहिथे ओमन ह। कहिथे बस। पार्षद कोन हे तुम्हर मोहल्ला के? मधु चंद्रवंशी। वो आथे मिले बर? कब आए हे? अभी तो आइच नहीं हे। आही, अब चुनाव में खड़े होही त। ऐसे? अब तोड़बो, तोड़बो कहत रही त कहाँ ले बना सकतेन हमन? हमर कर तो उतना पैसाच नहीं हे। हाँ। सरकार पैसाच नहीं देथे। अब ओकरो बर चार-पांच घांव दौड़ गेंव, निराशी पैसा बर, निराशी मिलही कहिके, तो ओहू नहीं मिलिस, नहीं मिलिस। ये वंदना योजना यही तो अभी बस तो चालू होही। स्मार्ट रायपुर, जब कोई स्मार्ट रायपुर बोलता है तो आपके चेहरे में, आपके माइंड में इमेजिन आप करते होंगे कि स्मार्ट रायपुर कैसा होगा, लेकिन मैं स्मार्ट रायपुर की तस्वीरें दिखाऊंगा। स्मार्ट रायपुर में हूँ मैं, नगर निगम का चुनाव है, लोगों से मिल रहा हूँ और बातचीत कर रहा हूँ। ये दादी है, हम आए चुनाव में को लेके बातचीत कर रहे थे, दादी बोली कि चलो मैं आपको अपना घर दिखाती हूँ। दाई, अपन घर ला दिखाबे? हाँ, दिखाऊँ। देख, ये दाई घर हे और डीडी नगर में, सबसे पहली बता दंव, ये बड़े जन नाली हे। तो ये नाली के सामने जब वीडियो बनही, त समझ आही कतना कन मच्छर होवत हे और कतना साफ नाली हे, ये भी समझ आथे कि नाली कतना साफ हे। दादी, नाली वाली साफ होथे कि नहीं वहाँ? 3 महीना, 4 महीना में। 3 महीना, 4 महीना में नाली साफ होथे बाकायदा। और ये दादी के घर के गेट हे, यही गेट हे दादी? हाँ, यही गेट। ठीक है। और ये जो नेता मन के पोस्टर रहिथे ना, यही पोस्टर ला, वही पोस्टर दिखत हे, दे रमन सिंह साहब दिखत हे पोस्टर में। रमन सिंह के पोस्टर। वही नेता मन के पोस्टर हे नहीं? हाँ, हाँ। ये नेता मन के पोस्टर लगे हे। और ये दादी के जो घर हे, ओकर छत हे। ये छत हे तोर घर के? हाँ, मोर घर के छत हे। हाँ, ये कब से बने हे तोर घर ह दादी? ओ, मोर घर ह तो 20-25 साल हो गे, बन गे हे अभी 30 साल से। 30 साल से इसने रहत हस? तो रहत हन हमन खपरा झिल्ली। अब तोड़बो, तोड़बो कहत रही त कहाँ ले बना सकतेन हमन? हमर कर तो उतना पैसाच नहीं हे। हाँ। सरकार पैसाच नहीं देथे। हैं? भूपेश बघेल रही त पट्टा ल दे दिस। ओकर बाद भूपेश बघेल रहिस त पट्टा ला दिस हे। हाँ। ऐसे एक अच्छा काम होइस हे। हाँ, वो अच्छा काम होइस हे। हाँ। अउ ओहू मन ह नाली ल बनवाइस हे, लेटरिन बाथरूम ल ओहू मन करिन हे, हाँ, हाँ। भाजपा वाले मन ह। फिर पट्टा ल मैं भूपेश बघेल दिस। पट्टा ल भूपेश बघेल दिस। अभी तो प्रधानमंत्री आवास बर लगे हो तुमन? हाँ, लगे तो हन प्रधानमंत्री आवास योजना बर कि हमन ला यहीं से बना के दो, हटाओ मत, कहाँ जाबो काम करने वाले। ऐसे हटा वटा के बात करत का, एतियन ले हटाही इसे कहत का? हाँ, कहत रहिन वैसी हटाबो, फिर ओमन कथे कि हमन यही बना के देबो कहिके, तो हम भी यही चाहत हन कि हमला यही बना के दे। ऐसे। दादी घर ला पहली दिखा देता हूँ। दादी घर जब आए हूँ, तो सबसे पहली ये लकड़ी के ढेर हे। गांव में जब हम जाथन, त गांव में अइसने लकड़ी कटे दिखथे, और ये लकड़ी ह काम आथे चूल्हा जलाए के। दादी, रायपुर में तको चूल्हा जलात हो अइसने? हाँ, हमन तो लकड़ी से जलात हो? शुरू से जलात हन, तो अभी साल 1.5 साल होइस हे मोला गैस मिलिस हे तेन ह। हाँ, हाँ। न तो गैस भी नहीं मिले रहिस हे। ऐसे, ये पूरा ऊपर में लकड़ी वकड़ी रखे, ये सब चूल्हा जलाए बर? चूल्हा जलाए बर हे। ऐसे? तो ये अंदर, आप अंदर लेगबे हमला थोड़ा? हाँ, हाँ, चल, दिखात हूँ। जूता ल उतार लेता हूँ दादी मैं, हाँ। जूता ल उतार लेता हूँ पहली। और ये दादी, ये यही चूल्हा है? हाँ बेटा, यही चूल्हा है। देखो, दादी के चूल्हा है, यही चूल्हा में दादी मन खाना बनाथे। और समझ आथे कि बहुत लंबा टाइम से यही जगह खाना बनाथे। हम बहुत टाइम से, मोर लड़की छोटी रहिस जब से हमन ह यही छन, वही खाना बनाथन, यही से मोर लड़की के शादी भी करे हूँ। ऐसे? हाँ। तो दादी, हमर प्रधानमंत्री कहिथे कि हर महिला ला हर घर में प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के तहत गैस देन हमन ह, तो गैस नहीं मिले का तुमन ला? मिलिस हे। हाँ। मिले के ले फिर अभी हमर थोड़ा हालत पैसा वैसा थोड़ा नहीं है, तो हमन अभी गैस ले नहीं भरवाए हन। हाँ, मतलब गैस मिलिस हे, लेकिन उतना शक्ति नहीं है, उतना पैसा इनकम नहीं है कि गैस ला भरा पान, ऐसे। हाँ, वही। अब पढ़ाई लिखाई है, अब कुछ कुछ थोड़ा परेशानी आ जाथे, तो भरा नहीं पान हमन ह। हाँ। और वहाँ राठौर चौक जाए बर है, तो जा नहीं पान, असली बात। और जब ये बात करत हूँ ना, तो ये ध्यान में रखना ज़्यादा जरूरी कि राजधानी रायपुर में बात करत हूँ मैं, हाँ। और राजधानी रायपुर में दादी बताथे कि हमर मन के अतना इनकम के सोर्स नहीं है कि हमन हा गैस ला भरा पान, एकर पाके चूल्हा में खाना बनाथन। ये दादी के घर है, घर के सामने के तस्वीर आप मन देखहू, त ये जो झिल्ली से घर के छानही ला, घर के छत ला बना है, और ये पूरा सामान जो है, ये सामान ला सामने में ही रखे हैं। ये सब सामान इही तेन रहिथे इसने? हाँ, यही से रहिथे, बारिश भर रहिथे। और ये रूम है, कितना ठन रूम है दादी यहाँ? कहाँ रूम हे बेटा, वो दे तो इहाँ लिए तो छोटे छोटे तो हावे, एक एक कमरा के, एक एक पलंग बिछे हे। हाँ, हाँ, हाँ। बस। कतना झन रहिथव ए घर में हो तुमन? पाँच झन। पाँच झन रहिथव इहाँ? हाँ, तीन हमन हरन, दो बच्चा हे। ऐसे? हाँ। अउ टैक्स भी लिए पटात हन हर साल। हाँ। टैक्स भी नहीं दे, अउ मोर तो का कहिथे, वो वाला पैसा भी नहीं मिले। का महतारी वंदन वाला? नहीं, वो तो मिलत हे, निराशी वाला भी। निराशी नहीं मिलत हे? नहीं मिलत हे। ऐसे? हाँ। सरकारी योजना के का का योजना के लाभ मिलथे अउ का का नहीं मिलत हे? ये वंदना योजना बस मिलत हे, तहन बाकी तो कुछ नहीं मिलत हे। सरकार के तो बहुत सारा योजना है ना? नहीं, नहीं मिलत हे। हाँ। अब ओकरो बर चार पांच घांव दौड़ गेंव, निराशी पैसा बर, निराशी मिलही कहिके, तो ओहू नहीं मिलिस, नहीं मिलिस। ये वंदना योजना यही तो अभी बस तो चालू होही। हाँ, तो काम वाम तो अभी करत हन, तो महतारी वंदन योजना तो अभी सरकार आए के बाद शुरू होही। सरकारी सब जगह दे कब के मिलत हे, 500 महीना देवत हे, हमन ला तो 100 महीना नहीं देवत हे। हाँ। दादी, ये बता, घर ह कैसे चलत होही? रायपुर में रहता हो, घर कैसे चलही बेटा? चलत हे वैसे जो भी है, कभी सब्जी खाथन, कभी सब्जी नहीं खान, कभी नमक मिलथे, चावल वावल तो देवत हे अभी भूपेश बघेल। घर के कोनो तो कुछ काम करत होही? घर में कोनो काम करथे कुछ काम? तो रिक्शा, ई रिक्शा है, चलाथे। ई रिक्शा के भरोसे जो है ये घर ह चलत है। हमू जाथन भाई काम में। का काम करथस त? बाई मन के क्वार्टर। हाँ, मतलब बर्तन वर्तन धोए बर, हाँ। वो काम करथस। हाँ। ऐसे उमे ठीक ठाक पैसा आ जाथे उमे? हाँ, मिल जाथे मेहनत के अनुसार। मेहनत करबे तो मिलबेच करही। हाँ, हाँ, हाँ। अउ मेहनत नहीं करबे तो कहाँ ले मिलही? ये दादी के छोटे से कमरा है अउ ये कमरा ला देखा आप मन हा, ये देखो ऊपर में, ये पूरा काला काला है। यदि एला मैं छू भी दूँ ना, ये दे, तो एला छूहूँ तो ये भी करिया हो जाही। ये धूल है, ये पूरा धूल है दादी, ये पूरा धूल है और धूल से सने हुए। त बारिश में तो तकलीफ होत होही? हाँ, होथे, का करबो, त तकलीफ होही तो कहाँ जाबो? हाँ, पानी चूथे बारिश में? हाँ, चूथे, टपकथे झिल्ली से, ओस बनथे त। हाँ। अउ अंदर में अउ रूम है का? छोटे से। छोटे से अंदर में अउ रूम है, ओला भी दादी हमन ला दिखाथे। ये छोटे से अउ रूम है, अउ पांच झन पूरा इहे रहिथव दादी, पांच झन। हाँ। त ये बता दादी, कोई मेहमान आ जात होही बाहर ले, घर में तो, गांव में तो मेहमान आथेच। हाँ। कोई मेहमान आत होही त फिर कैसे करत हो तुमन हा? सब झन यहीं सोथन रथन, कैसे करबो? हो जाथे। हाँ। मतलब एडजस्टमेंट। एडजस्ट कर डरथन। अब एक दिन दू दिन बर आथे तो कहाँ भेजबो, काकर घर भेजबो? हाँ, हाँ, हाँ। देख, ए मन कब से हमन घर बना, घर दे, पैसा दे, घर बनाबो, नहीं सकी के। देख, एती बर पूरा मोर घर है, एती बर उनकर घर है, वो तरफ से मोर पानी, बारिश में पूरा पानी निकलथे, वहाँ से बहाथे। ऐसे मतलब पूरा बारिश में पूरा पानी भरे रहिथे मन में? हाँ, पूरा यही हो जाथे। ए बाप रे। त दादी ये बता, नेता मन हा आवत होही चुनाव में, त ओमन तो कहत होही कि तुम्हर घर ला बना देबो, ये करबो, कहिथे कि नहीं? कई आइन, कई गिन, कही कही के, वही तो। कहिथे ओमन हा। कहिथे बस, वही तो बोलत हूँ, पट्टा आज देबो, कल देबो, करत करत कब के दिस हे भूपेश बघेल कही के, भले कैसे नो दे, चाहे लोकल दे, चाहे रीजनल दे, दे हे आस लगा के, हैं। हाँ। अउ ये मन अभी एक घर बर बनाबो, बनाबो कथे, तो जब हाथ में आ जाही फारम भरे, अभी कतका दौड़े हन, तब ये दे आथे, नहीं आथे, ऊपरेच के भरोसा है। कतना दौड़े हस, बता ना थोकन, कतना दौड़े लगिस हे? पीएम आवास आवय, हमन ला घर मिला, तेकर बर कतना दौड़ भाग करे हस तें? अब फारम बर गेन, भरे बर गेन, चॉइस सेंटर गेन, फोटो खिंचवाएन, हैं? 2-2 रुपया, 4-4 रुपया में कतका पैसा होथे? कोन कोन नेता आके तोर घर में किहिस हे, कोन कोन पार्षद हा किहिस हे कि दाई तोर प्रधान? नहीं आए हे, आए बर न कोनो कहे भी नहीं हे। हाँ, नहीं, पहली तो किहिस होही ना दाई, पहली जब चुनाव होइस होही तब तो किहिस होही तोला कि तोर प्रधानमंत्री आवास ला बनवा देबो, अइसने कुछ कहे ओमन? आत रही नहीं सी, विकास उपाध्याय रही तो वो कहे तो हम जीतबो तो घर ला बनाबो, नहीं हटा नहीं सकी के। विकास उपाध्याय कहत रहिस हे। हाँ। ऐसे, लेकिन तो नहीं, महापौर रहिस त, अब हार गे तो कहाँ विधायक रहिस हे विकास, हाँ, विधायक रहिस त। अब हार गे तो कहाँ ले दी? अभी तो राजेश मूणत हे का? हाँ, राजेश मूणत विधायक। अभी तो आए नहीं हे एको घाव। पता नहीं आही तको कि नहीं आही कि नहीं। त नहीं आही, का पता। पार्षद कोन हे तोर मोहल्ला के? मधु चंद्रवंशी। वो आथे मिले बर? कब आए हे? अभी तो आइच नहीं हे। आही अब चुनाव में खड़े होही त। अभी तक आए नहीं हे, लेकिन अब चुनाव में खड़ा होना होही तब आही कहाथस, नहीं दाई? नहीं, चुनाव नहीं खड़ा होही तब पार्षद हे। हाँ, हाँ। त लेडीज ला आना चाहिए हर समय। बिल्कुल, लेडीज ला ही आना चाहिए। हाँ। त वो जेंट्स हर आथे, कहिके चले जाथे। ऐसे मतलब ओकर यहाँ के जो जेंट्स हे, ते ह आथे, लेडीज ह नहीं आवे। तो लेडीज हर हे पार्षद। हाँ, हाँ, हाँ। त उहीच ला जानबो ना, मधु चंद्रवंशी ला। हाँ, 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 सही कहा था। त अभी भरोसा हे दाई तोला कि अब जो नवा पार्षद आही या जो नवा सरकार हे, ये मन ह तोर प्रधानमंत्री आवास ला अब दे दिही अउ पक्का घर बन जाही के भरोसा हे तोला? अब दे दिस तभे दे दिस कबो, अब तो यही आस हे, दिही नी दिही वाला आस हे। भरोसा नहीं हे, जे दिन बन जाही तिही दिन लगही कि अब हमर प्रधानमंत्री आवास हे, तेहा बन जाही। ये दाई के पूरा घर हे अउ राजधानी रायपुर में स्मार्ट सिटी में ऐसे एक घर नहीं होही, ऐसे अनेकों घर, अनेकों सामने में हे। केंद्रीय विद्यालय के सामने में हे, केंद्रीय विद्यालय के सामने में दादी कहाथे, केंद्रीय विद्यालय के सामने में ये घर हे अउ ऐसे अनेकों घर होही, जे घर में अभी तक प्रधानमंत्री आवास नहीं बने हे, जे मन ह अइसने जो झिल्ली हे, झिल्ली ला तान के छानही बना ले हे, छत बना ले हे, अउ उही में गुजर बसर करत हे। पाँच झन के परिवार हे अउ पाँच झन इहाँ रहिथे। अउ ऐसे कहानी आपके आसपास होही, ओला ही बताहू, कोशिश करबोन कि वो कहानी ला भी हमन दिखाबोन। लेकिन जो दुख हे, जो समस्या हे लोगन मन के, जो मूलभूत सुविधा हे, एला प्रधानमंत्री आवास, जबकि सरकार ह कहाथे कि हमन 18 लाख प्रधानमंत्री आवास छत्तीसगढ़ में देथन, त कोन ला मिलत हे 18 लाख? ये मन ला कब मिलही? ये सब सवाल हे। आप मन ला का लगथे, आप मन जरूर बताहू। अउ आप मन के आसपास, आप मन के नज़दीक में ऐसे कोई कहानी होही, ओला भी कमेंट बॉक्स में दे दू, कोशिश करबोन ओला भी हमन दिखाए के।